सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र में शिवसेना, एनसीपी और कांग्रेस के जल्दी बन सके है सरकार। आज तीनों दल मिल बैठ के करतन यह बात पर विचार। मुख्यमंत्री शिवसेना के उद्धव ठाकरे के बने के उम्मीद बेसी है। उप मुख्यमंत्री एनसीपी और कांग्रेस से एकागो बन सका था। मंत्री के संख्या के हिसाब से 14-14 मंत्री तीनों दल से बन सका था। बाकी कुछ लोग कह रहा है कि शिवसेना और एनसीपी से 14-14 मंत्री और कांग्रेस से 12 मंत्री बनता। ई संख्या के हिसाब से ऐसा हो सका है। शनिचर के तीनों दल के नेता राज्यपाल से भेंट कर सका था। राज्यसभा में जब पर्यावरण मंत्री जावड़ेकर प्रदूषण और पानी पर बोल रहलन हल, तब राज्यसभा के ढेरे सदस्य नदारत हलन। राज्यसभा के कुर्सी खाली खाली लौक रहल हल। अयोध्या से निकलल राम के बारात, ई बारात बक्सर, सीतामढ़ी होते नेपाल के जनकपुर में जाए। 28 नवंबर के जनकपुर में राम सीता के ब्याह होए। राम मंदिर के अलावे अयोध्या में सरजू तट पर मीरपुर द्वार भी बनल भगवान राम के दुनिया के सबसे ऊंचगर मूर्ति, जेकर ऊंचाई 251 मीटर रहत, ई कांस्य के मूर्ति बने वाला है। Muslim Personal Law Board Supreme Court के अयोध्या फैसला के खिलाफ रिव्यू दायर कर सके है। बाकी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड में दो फाड़ हो गया है। एक फाड़ के कहना है कि जब सुप्रीम कोर्ट के फैसला आ गया तब रिव्यू दायर करे के कोई प्रश्न न उठे। बाकी ओवैसी और जिलानी के समर्थक रिव्यू जारी कर सका। मयंक प्रताप सबसे कम उम्र 21 साल में बन सका राजस्थान में जज। केंद्रीय डिफेंस कमेटी में भोपाल के सांसद साध्वी प्रज्ञा ठाकुर के शामिल कर गए। कांग्रेसी एकर कर रहलन है विरोध, काहे से कि साध्वी प्रज्ञा ठाकुर मालेगांव ब्लास्ट के अभियुक्त रहलन है। साथे साथे मुंबई के पुलिस पदाधिकारी करकरे के विरुद्ध वो बयान दिलन कि हमरे शराब से करकरे मर गेलन। जम्मू कश्मीर में कल से शुरू हो सका है नेटवर्क सेवा। आसाम में एनआरसी के खिलाफ वहां के छात्र आंदोलन कर रहलन है धरना प्रदर्शन। इराक में पेट्रोल के कीमत बढ़े के खिलाफ इराकी जनता कर रहलन है प्रदर्शन। बिहार में आज से विधानमंडल के शीतकालीन सत्र शुरू हुए। इस सत्र के हंगामेदार होवे के उम्मीद है। जेएनयू के छात्र पर दिल्ली पुलिस लाठीचार्ज कर, जेकर विरोध में शेखपुरा के छात्र संगठन फूकलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पुतला। हरनौत रेल कोच कारखाना के हाजीपुर मुख्यालय के मुख्य इंजीनियर ए के मिश्रा कैलन निरीक्षण। ग्रामीण विकास मंत्री शाह जिला प्रभारी श्रवण कुमार नवादा के रोह प्रखंड मुख्यालय शाह आवासीय परिसर के कैलन शिलान्यास। अरवल जिला मुख्यालय में बेरोजगारी और आर्थिक मंदी के खिलाफ कांग्रेसी दिलन धरना, जेकर अध्यक्षता डॉक्टर धनंजय शर्मा कैलन। खेल के समाचार में भारतीय महिला क्रिकेट टीम वेस्ट इंडीज के भारतीय महिला टीम के टी20 के 5 मैच में 5 0 से हरा के क्लीन स्वीप कर देलक। आज भारत और बांग्लादेश के बीच ऐतिहासिक day and night test match Kolkata के ईडन गार्डन में 1 बजे से शुरू होए। ई मैच के उद्घाटन बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी करतन, जेकरा में बांग्लादेश के प्रधानमंत्री शेख हसीना भी उपस्थित रहतन। ई day and night match pink ball से खेलल जाए। एकरा लेके पूरा ईडन गार्डन के साथे साथे कोलकाता शहर के पिंक रंग से सजावल गेल है। गया जिला विष्णु सिंह क्रिकेट लीग में हिंडले बॉयज दांगी अकादमी के 44 रन से हरौलक। और अंतिम में चलते चलते अपने सब मगहिया भाई के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।